ಬೇಡ ಏಯ್ संगीत मेरे से भेजो हमें मेरे से भागो अबे तू कौन है कौन से करना पूछिया हम किला कर दरकार नहीं अबे हरामजादा नुए हरामजादी मेरे से बताओ ಲಕ್ಕೆ ಅಬ್ದುಲ್ ಡಿಸೈಡ್ ಆಗಲ್ಲ ಕ್ಯಾಬೆ ಮ್ಯಾರೇಜ್ ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ 24 ರೇಂಜ್ 24 ಕೂಟಿ ಮ್ಯಾರೇಜ್ ಟೈಮ್ ಸರ್ವ ಅಂಕಲ್ ಕೂಟಿ ಮ್ಯಾರೇಜ್ ರಾಜಸ್ಥಾನ್ ಪಡೆ ಅಂಕಲ್ ರಾಜಸ್ಥಾನ ಓಕೆ हनीमून वेस्ट इंडीज पूरा बाल वेस्ट इंडीज पूरा लग रहा है सेट भाई वेस्ट इंडीज या साथी भाई अरे पिल्ला चोके बोटे में ड्रॉ अंकल हां डिसाइड करो अंकल हाँ दीदा दीदा आओ दादा देख रहे नहीं अंकल हाँ कौन कौन गोटे जियो गोटे पुओ इस लाज तो देखिए भाई का रे संस्कारी भाई का की लाज तो देखिए बोलो बॉडी सुपर थैंक यू अंकल हाँ ये अर्पिता सेकंड अर्पिता इक्कता और वंडरा आओ गुट्टे को मैरिज करी धोखा दिल बुझला ताकू से तार मुज्जर वंडर कगरे ताकू रिटर्न कर बसुंती बुझला रिटर्न ಬೇರೆ ಬರಸುಂತಿ ಓಹೋ ಟೈಮ್ ತಗೊಳ್ಳಿ ಹಾ ಹೇಳಿ ಜಿ ಮಿನಿಟ್ ಜಿ ಮಿನಿಟ್